सिरजन म्यूजिक के देखइया जम्मो संगी संगवारी, लइका सियान, भैया भौजी, सब झन ला जय जोहार। संगी हो, मैं हवं करण खान अउ मोला बताते हुए बड़ ज्यादा खुशी होवत हे, बहुत ज्यादा गर्व होवत हे कि हमर छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के दिन, मतलब कि 1 नवंबर के आवत हे हमर छत्तीसगढ़ी राजगीत, जेला लेके आत हे हमर छत्तीसगढ़ के बेहतरीन कमाल के गायक आदरणीय गोरेलाल बर्मन जी अउ जेकर निर्देशक हवय भाई लक्ष्मण चौहान। एमे महू काम करे हंव, त आप मन के मया, आप मन के आशीर्वाद के जरूरत हे। सुरता राखे रहू, अरपा पैरी के धार, हमर छत्तीसगढ़ के राजगीत ला देखव अउ पूरे छत्तीसगढ़ म बगरावव। जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार संगी मन, मोर नाम आकाश सिंह राजपूत हे। ये जो छत्तीसगढ़ी राज्य गीत हे, एमे काम करे के मोला जो मौका मिले हे, ओकर बर मैं गोरेलाल बर्मन भैया के धन्यवाद करना चाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया हो, दीदी हो, संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। मैं सुनील तिवारी आवत हों एक ऐसे गाना में, जेहा अपन सुरबैहा स्टाइल में गोरेलाल बर्मन जी हा 10 साल बाद गाए हे अउ हमर राजगीत ला गाए हे गोरेलाल बर्मन जी हा, जेला लेके आवत हन छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार। सृजन म्यूजिक यूट्यूब के नवा चैनल में आप मन ला ये गाना देखे ल मिलही। त हमू मन ला अगोरा हे, आपो मन अगोरव अउ सुरता राखे रहो, सब्सक्राइब करना हे चैनल ला, सृजन म्यूजिक ला, अउ देखना हे हमर राजगीत अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हर पखारे तोर पैया। जय हो, जय हो, जय हो छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के अपन छत्तीसगढ़ी कलाकार लोकेश देवांगन। आज बतात हुए बहुत खुशी होथे कि आज हमन पुरखौती मुक्तांगन में एक ऐसे शानदार गीत, मैं शानदार नहीं, ऐतिहासिक गीत कहूँ, जेकर हमन शूटिंग करत हन। और मैं भाग्यशाली हूँ कि आज गोरेलाल बर्मन भैया, छत्तीसगढ़ के विख्यात कलाकार, जेकर माध्यम से ये गाना ला फिर से रिक्रिएट करे गे हे और छत्तीसगढ़ राज्य गीत के रूप में बढ़िया सुंदर से फिल्माया जात हे। तो सब झन इंतजार करथन सृजन क्रिएशन के तहत। साथ ही जल्दी से आत हे आप मन के सामने में। बहुत बहुत धन्यवाद।